जामखेड तालुक्यातील चौंडी येथे पुण्यश्लोक अहिले देवी होळकर यांचा जयंती सोहळा भाविकांच्या गर्दीत पार पडला या उपस्थित केंद्रीय कामगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय यांनी चौंडीला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली जामखेड तालुक्यातील चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे ब्याण्णव्या जयंतीचा कार्यक्रम आमदार गणपतराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला कार्यक्रमास केंद्रीय कामगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय उत्तर प्रदेशचे पशुसंवर्धन मंत्री प्राध्यापक एस पी सिंग बघेल राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा गोपीनाथ मुंडे जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे खासदार विकास महात्मे आमदार भीमराव धोंडे शिवाजी कर्डिले रामहरी रुपनवर नारायण पाटील रामराव वडकुते मोनिका राजळे माजी मंत्री अप्पासाहेब डांगे रमेश शेंडगे विजय मोरे गोविंद केंद्रे कविवर्य नाधो महानोर विश्वास देवकाते आदी उपस्थित होते कार्यक्रमास उपस्थित पाहुण्यांनी प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मस्थळी भेट देऊन शिल्पसृष्टीची पाहणी केली यावेळी प्राध्यापक शिंदे यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींची प्रतिमा धोंगडी आणि काठी देऊन सत्कार करण्यात आला स्वागताध्यक्ष प्राध्यापक शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ सर्वांसाठीच प्रेरणास्थान असल्याचं सांगितलं शेवटी राज्य सरकारनी केंद्र सरकारनी शासनाच्या माध्यमातून आलेला निधी त्याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग करायचा चांगल्या पद्धतीने कामा करायची आज आपण गेल्या आप पंधरा वीस वर्षाच्या कालखंडामध्ये चोंडी पूर्णता परिवर्तन झालेली जी पाहतोय ते खऱ्या अण्णा साहेबांनी इथे राहून या गोष्टीला चालना दिली म्हणून असं भव्य दिव्य हे स्मारक आज आपल्याला पाहायला मिळत बंधू राज्य सरकार येतात जाता मंत्री येतात जातात पण खऱ्या अर्थानं मन लावून काम करण्याची जी भूमिका आहे ती अण्णासाहेबांनी साहेबांनी इथं केलेली आहे और म्हणून साठी एवढा मोठा भव्य दिव्य आपण स्मारक भक्तोय मी उत्तर प्रदेश के मंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांना देखील विनंती करणार आहे आप तो मैं विनंती करना चाहता हूं कि हमारे या महाराष्ट्र में सबकी मांग आत तक रही चुकी है हमका ये सेफार्ड कम्युनिटी कंस्टिट्यूटी के अंदर और शेड्यूल ट्राइब में है लेकिन अब तक हमें वो जो फैसिलिटीज मिलती है तो अभी तक मिली नहीं आप प्राइम मिनिस्टर नरेंद्र जी मोदी के मिनिस्टर में है कैबिनेट में काम करते हैं बहुत ही बुजुर्ग है, है और हमारे कम्युनिटी के भी है इसलिए आपको यहाँ आने के लिए हमने नौता दिया है हमारा महाराष्ट्र का ये सवाल आपको दिल्ली में कंप्लीट करना है हमको ये फैसिलिटी देना है इसीलिए 292 बर्थ प्लेस में आपको इनवाइट किया है हम का हमारा ये मैसेज आप जरूर प्राइम मिनिस्टर को देंगे और जल्दी से जल्दी हमारे हमको सिविल ट्राइब की फैसिलिटी देकर ही रहेंगे ऐसी आपको मैं विनंती करता हूं मेरा मानित है मैं महाराष्ट्र का काम करते है मेरा महित है कि मनामध्ये एकच भूमिका बऱ्याच जणांच्या डोक्यावर टोपी देखील मी पाहतोय त्यामुळे मी त्या प्रश्नापासून बाजूला जाणार केंद्रीय राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय यांनी चौंडीला राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली हल्लक्ष धर्म से परिपालन करना और संस्कृति को बचाना और जहां जहा मंदिर है मंदिर अपने संस्कृति को उसको बचाना ये काम हमारे आर्य भाई होरकर ने गया था ने एक महिला महारानी के रूप में उन्होंने काशी विश्वनाथ में काशी विश्वनाथ वाराणसी वाराणसी में और उज्जैन में नासिक में गया में भारतीय बैद्यनाथ में और सोमनाथ में भी उन्होंने शिवलिंग को स्थापन करके देश में हमारी संस्कृति को बचाने का हमारे धर्म को बचाने का मुगल जो है हमारे ऊपर हमला कर रहे थे मुगल हमारे धर्म के ऊपर हमला कर रहे थे हमारे जितने भी जो है महा बिंदु है उन महा को उस टाइम में इन्होंने इसको सांस्कृतिक रूप में रक्षा करने का जो कोशिश की है जिम्मेदारी है मैं आपको तो सभी लोगों को तो विश्वास देना चाहता हूँ आज देश में भ्रष्टाचार नहीं चलेगा भ्रष्टाचार नहीं चलेगा भ्रष्टाचार के रूप में आज हमारी सरकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने आलिया भाई ओंकार की जो भी विचार है वो विचारधारा से चलने वाली सरकार है यावेळी उपस्थित मान्यवरांची ही भाषण झाली पहिल्यांदा जेव्हा मी दोन हजार दहा साली आले तेव्हा घोंगडी आणि काठी देऊन आपण माझा सत्कार केला तेव्हा मला फार अप्रूप वाटलं त्या घोंगडीची हो आणि त्या काठीची शक्ती हीच कारणीभूत ठरली या महाराष्ट्राच्या सत्ता परिवर्तनात आज अतिशय आत्मविश्वासाने महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झालं असेल तर त्याला सर्वात महत्वाचं कारण महाराष्ट्रात उठलेलं हे पिवळ वादळ होत ते <प्राण> या कोणीचडीची माझा समाज हा घोंगडीला जसे गर्मीमध्ये मध्ये घोंगडी देते तशी मायाची ऊब देतो पण डोळे वर करून पण जर बघितला तर मल्हारराव होळकरांचा वारसा असलेले शूर्ण लोक

तो संयोग तो है एक घटना में हमको डायनेस्टी में शामिल कर दिया एक लड़का भेड़ चला रहा था सेनापति गुजर रहा था लड़का राष्ट्रवादी था लड़के ने पत्थर उठाया सेनापति को मारा सेनापति को गुस्सा आया लड़के को पकड़ के लाया गया पूछा पत्थर क्यों मारा है उसने कहा मैंने मुगल समझ के पत्थर मारा सेनापति ने कहा मैं मुगल नहीं हूं मैं तो पेशवा हूं माफी मांगो उसने कहा पेशवा हो या मुगल हो पत्थर मारा तो मारा माफी मांगने का काम नहीं होगा खुश हुए पेशवा बोले फौज में भर्ती हो गए लड़के ने भेड़ों को गांव की तरफ भेज दिया सेना में भर्ती हो गया अगले युद्ध में वीरता का परिचय दिया पचास घोड़ों का मनसबदार बना फिर सौ का डेढ़ सौ का दो सौ का सबसे बड़ा मनसबदार पांच हजार का होता था और उस पत्थर मारने वाले लड़के का नाम था मल्हार राव हो पहले पेशवा के साथ रहे लेकिन दूसरे के साथ रहने की जगह इंदौर में अपना होलकर वंश की स्थापना की इसलिए मैं सिद्ध करना चाहता हूं हम ट्राइबल है हम राजवंश के नहीं है बाकी रानी के पेड़ से पैदा हुए हैं चाहे वो सिंधिया हो पेशवा हो गायकवाड़ हो भोसले हो चाहे चौहान हो तोमर हो हमने तो तलवार की धार से मुकुट को उठा के अपने सिर पर रखने का काम किया है कार्यक्रमास राज्याच्या विविध भागातून आलेले अनेक भाविक उपस्थित होते प्रतिनिधी यतीन कांबळे महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर